अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू। मैं हूँ सैयद अब्दुल वहाब शाह और आप देख रहे हैं नुक्ता गाइड चैनल। नाज़रीन, खित्ते की सूरत हाल के हवाले से तज्ज़िया और तबसरा करने के लिए मैं आपके सामने हाज़िर हुआ हूँ। तो देखें, अभी जो ज़ुल्म ख़लीलज़ाद जो अफ़गानिस्तान आया था, तो उसके आने के बाद बड़ी हलचल मची और खित्ते की सूरत हाल में बड़ी तेज़ी के साथ तब्दीली आई। यानी वो जो हम देख रहे थे ना पिछले कई दिनों से कि बम धमाके और सिक्योरिटी फोर्सेस पर हमले, उलमा इकराम पर हमले, आम पब्लिक ट्रांसपोर्ट पर हमले, रेल को अगवा किया गया और उसमें सैकड़ों जानें जो है वो गई। तो इस तरह की जो सूरत हाल थी और दहशतगर्दी, अफ़गानिस्तान पे हमला, अंदर जाके मारेंगे, मिज़ाइल मार देंगे, जो एंकर जो है वो मुख्तलिफ़ किस्म के जो है वो तबसरे करते रहते थे। तो एक ज़ल्ब ख़लीलज़ाद अफ़गानिस्तान आया और उसके आने के साथ ही सारी सूरत हाल एकदम तब्दील हो गई। यानी माहौल ही तब्दील हो गया। तो इसमें हमारे लिए बहुत बड़ा इशारा है, बहुत बड़ा हमारे हम अगर कोई समझने वाला हो, कोई गौर करने वाला हो तो देखे, तो इसमें बहुत बड़ी चीज़ हमारे सामने आती है कि क्या हो रहा है और क्या हुआ है और क्या होने जा रहा है। एक बात तो ये याद रखें कि ज़ुल्म ख़लीलज़ाद अफ़गानिस्तान में बज़ाहिर, जैसा कि मैंने कल की वीडियो में आपको बताया था, कि बज़ाहिर तो एक कैदी को लेने के लिए आया था, लेकिन हकीकत ये नहीं थी। कैदी भी चलो ठीक है, उसको भी ले लिया, वो तो एक कैदी था, पता नहीं यूट्यूबर था, कौन था, क्या था, उसको लेके चला गया वो, तो दिखाने के लिए वो था, लेकिन असल में वो कुछ और बातें करने आया था और अहम जो है मुआहदे होने वाले हैं, अमेरिका की दोस्ती होने वाली है और अहम मुआहदे होने वाले हैं अफ़गानिस्तान की हुकूमत के साथ, ठीक है ना? तो इस सूरत हाल को देखते हुए एकदम फिर पाकिस्तान ने भी अपना मिज़ाइल मारा। वो जो एंकर कहते थे ना पाकिस्तान मिज़ाइल मार देगा, तो वो मिज़ाइल पाकिस्तान ने मारा है। तो वो पाकिस्तान के पास चूँकि गोरी मिज़ाइल भी है और शाहीन भी है, तो पाकिस्तान ने इस वक़्त जो मिज़ाइल चलाया है उसका नाम है सादिक खान। पाकिस्तान ने सादिक खान मिज़ाइल मारा है काबुल की तरफ और वो मिज़ाइल अभी वहाँ पर पहुँचा है और वो अपना काम कर रहा है वहाँ पर। तो ये तब्दीली इसलिए आई कि जब ये सारी सूरत हाल खित्ते की ये नज़र आई कि अमेरिका अगर अफ़गानिस्तान के साथ दोस्ती कर रहा है और करने वाला है और उसकी शराइत तय हो रही हैं, जैसा कि मैंने कल की वीडियो में आपको बताया था कि कुछ इस तरह की शराइत हैं कि कुछ अमेरिका के अंदर रखी हैं, कुछ अफ़गान हुकूमत ने रखी हैं और उन शराइत पर अभी बातचीत हो रही है। आज की इस वीडियो में आपको ये बताऊँगा कि जब अमेरिका का पैगाम देने का अंदाज़ क्या होता है और इस हालिया जो ज़ुल्म ख़लीलज़ाद है, इसमें इसने जो दौरा किया, इसने 3 पैगाम दिए हैं 3 लोगों को। एक पैगाम दिया है इसने अफ़गान हुकूमत को, एक पैगाम दिया है इसने अफ़गान हुकूमत के मुखालिफिन को और एक पैगाम दिया है इसने पाकिस्तान को, ज़ुल्म ख़लीलज़ाद के इस दौरे ने, ठीक है ना? तो इस दौरे के वो 3 पैगाम क्या हैं? अफ़गान हुकूमत को जो पैगाम दिया है, तालिबान को जो पैगाम दिया है, वो ये है कि अमेरिका ने उनको आकर कहा है कि हम आपके साथ बात करने के लिए संजीदा हैं, ठीक है? आपको अब ये हुबूरी हुकूमत ख़त्म करनी होगी और मुस्तकिल बुनियादों पर आपको यहाँ पर एक हुकूमत कायम करनी होगी, ताकि अफ़गानिस्तान के अंदर सबको नज़र आए कि अब एक बाकायदा हुकूमत है। इस हुबूरी हुकूमत को ख़त्म करें, एक मुस्तकिल बुनियादों पर हुकूमत कायम करें। हम आपके साथ रब्ता करने में संजीदा हैं, अब हम कोई लड़ाई झगड़ा नहीं चाहते और हम चाहते हैं कि अब अफ़गानिस्तान में अमन कायम हो। हाँ, हम बस ये चाहते हैं कि हमें ये बगराम का अड्डा दे दिया जाए, हम यहाँ पर बगराम एयरबेस पर अपना कुछ ठिकाना बनाएँगे, यहाँ पर रहेंगे, अपना जो मफ़ाद है, मकासद हैं, जो भी वो हम यहाँ पर रह के करेंगे, ठीक है ना? तो उसके जवाब में तालिबान ने क्या शराइत रखी हैं, वो मैंने पिछली वीडियो में आपको तफ़सील के साथ बता दी हैं, उसमें आप देख सकते हैं। तो ये एक पैगाम दिया है अमेरिका ने अफ़गान हुकूमत को। अफ़गान हुकूमत के मुखालिफिन को ज़ुल्म ख़लीलज़ाद की तरफ से ये पैगाम आया है कि अब जो है ये लड़ाई झगड़ा नहीं चलेगा। अब जैसा-तैसा भी है, अफ़गानिस्तान में एक हुकूमत कायम है, उसके साथ आपको इत्तेफ़ाक है, इख्तिलाफ़ है, उनका जो भी निज़ाम है, अब आपको इनके साथ ही एडजस्टमेंट करनी पड़ेगी, इनके साथ ही आपको रहना पड़ेगा। तो गोया के मुखालिफिन को भी अमेरिका ने वाज़ेह पैगाम दे दिया है, अब हम आपके सर पे कोई हाथ नहीं रखेंगे, अब ये हुकूमत कायम हो चुकी है, हमने इसके साथ ही चलना है, आपको भी इनके साथ ही चलना होगा। तीसरा पैगाम पाकिस्तान को दिया है, वो पाकिस्तान को पैगाम ये दिया है कि पहले ये होता था कि पाकिस्तान जो है ना इस ये जो पूरा खित्ता है ना, इस खित्ता यानी इसको आप एशिया कह लें, पूरा खित्ता इसमें जितने मालिक हैं, इसमें अमेरिका ने किसी भी मुल्क से कोई बात करनी होती थी, ये मुल्कों का होता है ना, वैसे हम इंसानों में भी देखें होता है ना कि बाद औक़ात हम किसी से खुद बात नहीं करते, हम किसी के ज़रिए से बात कर देते हैं, किसी को पैगाम दे देते हैं, यार उसको ये कह देना या उससे ये काम करवा देना, होता है ना इस तरह। तो जैसे हम इंसानों में इस तरह होता है कि हम किसी से खुद बात नहीं कर रहे होते, तो किसी के ज़रिए से पैगाम भेज देते हैं या किसी के ज़रिए से काम करवा देते हैं, तो इस तरह मालिक में भी होता है। इस खित्ते में अफ़गानिस्तान से मुतल्लिका जो भी बात होती थी, इससे पहले ये सूरत-ए-हाल थी कि अमेरिका वो काम अफ़गानिस्तान से जो काम करवाना होता था, जो कहना होता था, जो भी पैगाम रसानी होती थी, ये काम, वो पाकिस्तान के ज़रिए होता था। और इस खित्ते के बाकी जितने भी ममालिक हैं,
وہاں پر کوئی کام کرنا ہوتا تھا تو وہ انڈیا کے ذریعے کرتا ہوتا تھا سارا کام. بنگلہ دیش کو کوئی بات کہنی ہے، سری لنکا کو کچھ کہنا ہے، برما کو کچھ کہنا ہے، ایران کے ساتھ کوئی بات چیت ہے، کوئی بھی، تو باقی تمام ممالک کے ساتھ بذریعہ انڈیا امریکہ بات کرتا تھا، اور افغانستان کے ساتھ بذریعہ پاکستان بات ہوتی تھی. لیکن اب یہ ظلم خلیل زاد کا جو اچانک دورہ ہوا ہے، اس دورے نے صورتحال کو تبدیل کر دیا ہے. اس دورے میں یہ اشارہ دے دیا امریکہ نے کہ اب ہم نہ تو قطر کے ذریعہ طالبان کے ساتھ بات کریں گے اور نہ اسلام آباد کے ذریعے بات کریں گے، اب ہم براہ راست افغان حکومت کے ساتھ بات کریں گے. اب ہم نے قطر کا سٹاپ بھی بیچ میں سے ختم کر دیا اور اسلام آباد کا سٹاپ بھی ختم کر دیا. اب ہماری بات چیت براہ راست افغان حکومت کے ساتھ ہوا کرے گی، اور اب ہم اس کے ساتھ براہ راست بات کریں گے. اور دوسری خبر آپ نے سن لی ہوگی کہ اس ظلم خلیلزاد کے دورے کے بعد دو بڑے اہم پیش رفت ہوئی ہیں دنیا بھر میں جو اس حوالے سے. ایک یہ کہ ناروے نے اپنے ملک میں افغانستان کا سفارتخانہ طالبان کے حوالے کر دیا. ابھی تک کسی اور ملک میں ایسا نہیں ہوا، شاید پاکستان میں بھی ہے لیکن کچھ زیادہ تر ممالک میں نہیں ہوا. یورپ میں سے پہلا ملک ناروے بن گیا ہے کہ جس نے افغانستان کا جو سفارتخانہ تھا وہاں سے وہ افغانی دوسرے جو ہے ان کو نکال کے طالبان کے حوالے کر دیا، اور طالبان نے اپنا جھنڈا اس سفارتخانے پہ لگا دیا. ایک پیش رفت یہ ہوئی. دوسری پیش رفت یہ ہوئی ہے کہ ظلم خلیل زاد یہاں سے مذاکرات کرنے کے بعد جیسے ہی واپس امریکہ پہنچا ہے، امریکہ سے یہ اعلان ہوا ہے کہ سراج الدین حقانی اور اس کی فیملی کچھ اور لوگ ہیں. سراج الدین حقانی پر $10 ملین اس کی گرفتاری پر انعام رکھا ہوا تھا، اور دوسرے جو لوگ تھے اس کی فیملی کچھ 2-3 ان کے 5-5 ملین. تو ظلم خلیلزاد یہاں سے واپس پہنچا ہے جیسے ہی، تو افغانستان امریکہ سے یہ اعلان ہوا ہے کہ ان کو بلیک لسٹ نے امریکہ نکال دیا. سراج الدین حقانی کو امریکہ نے بلیک لسٹ سے نکال دیا ہے. اس کی فیملی کچھ دوسرے لوگ ہیں جن کے سر کی قیمت رکھی تھی، ان کو بھی بلیک لسٹ سے نکال دیا ہے. تو یہ دو بڑی اہم پیش رفت ہیں جو اس دورے کے بعد ہوئی ہیں. یہی وجہ ہے کہ پاکستان بھی مجبور ہوا ہے اپنی پالیسی کو تبدیل کرنے کے لیے، اور اس نے صادق میزائل یہاں سے پھینکا ہے کابل پر، اور وہ میزائل ابھی وہاں پر کام کر رہا ہے. امید یہ ہمیں نظر آ رہی ہے کہ انشاءاللہ حالات بہتر ہو جائیں گے، کوئی جنگ نہیں ہوگی، کوئی لڑائی جھگڑا نہیں ہوگا. اور ہم تو یہ چاہتے ہیں کہ پاکستان میں بھی امن ہو، افغانستان میں بھی امن ہو. اور یاد رکھیں، افغانستان میں اگر امن ہوگا اس کا اثر پاکستان پر بھی ہوگا کہ پاکستان میں بھی امن ہوگا. ٹھیک ہے؟ تو اگر جس طرح کی صورتحال نظر آ رہی ہے کہ صورتحال امن کی طرف جا رہی ہے، افغان حکومت کے امریکہ کے ساتھ تعلقات اچھے ہو رہے ہیں، دوستانہ ہو رہے ہیں، اس سے افغانستان میں امن بھی ہوگا، افغانستان ترقی بھی کرے گا، اور اس کے اثرات پاکستان پہ بھی پڑیں گے، اور پاکستان میں بھی امن قائم ہوگا. تو اب اگر امریکہ اس بات کو تسلیم کر رہا ہے کہ افغان حکومت ایک آزاد حکومت ہے، وہ اب ہمارے ماتحت نہیں ہے، تو میرا مشورہ اپنے پاکستانی حکمرانوں کو بھی یہی ہے کہ آپ کو بھی یہ تسلیم کر لینا چاہیے کہ افغان حکومت ایک آزاد حکومت ہے، یہ آپ کے ماتحت نہیں ہے کہ آپ کی مرضی کے مطابق چلے. پہلے وہ کیا کہتے ہیں، لشکر ہوتے تھے، وار لارڈ ہوتے تھے، جماعتیں ہوتی تھیں، وہ ٹھیک ہے آپ کے ماتحت چلتی تھیں، آپ جن کو جدھر کرتے تھے، لیکن اب وہاں پر ایک پراپر حکومت ہے، وہ آپ کے ماتحت نہیں چل سکتی، وہ آزاد حکومت ہے. تو لہٰذا آپ اس ضد کو چھوڑ دیں کہ وہ آپ کی مرضی کے مطابق چلے. امریکہ نے اس ضد کو چھوڑ دیا تو آپ کو بھی چھوڑ دینا چاہیے، اور ان کو ایک پراپر ملک تسلیم کرتے ہوئے ایک دوستانہ ماحول میں برابری کی سطح پر ان سے بات کرنی چاہیے. اجازت دیجیے. اللہ حافظ.